नमस्कार भैया, प्रणाम। का हाल बाटे भाई लोग? आई होप, उम्मीद करता नहीं आप लोग सब ठीक होगा भैया। तो चलिए भैया, बहुत सारा भाई के कमेंट रहे हमारे चैनल पर भैया कि भोजपुरी ऑर्केस्ट्रा गाना लेके आई। जैसन कि भैया आप लोग भी जाना था, नहीं कोरोना का महामारी चला था, यह बंदी के समय में भैया कोई काम से हम बिजी रहनी जे आप लोग के खातिर सब दिन वीडियो ना आन सके नहीं। तो चलिए भैया, हमरो दिक्कत होता भैया अभी वीडियो बनावे में। आप लोग जैसे जाना था नहीं कि अभी घर से निकलल बहरी मना बाटे, दिक्कत होता। तो ये आप लोग के खातिर हम कोशिश करते नहीं वीडियो बनावे भैया। लॉकडाउन छूट जाए तो पर डे वन वीडियो आई, और अभी जो भी वीडियो आवता भैया बहुत ही अच्छा आई आप लोग के पास। आप लोग के कमेंट के अनुसार ये गाना बाटे भैया ऑर्केस्ट्रा सॉन्ग भोजपुरी के। तो आप लोग सुनी भैया। एगो और आप लोग के शिकायत बाटे भैया आप लोग से कि आप लोग भैया हमारे वीडियो के 71% आदमी देखता नहीं, और भैया ओकरा में 28% आदमी सब्सक्राइब करता नहीं। भैया सब्सक्राइब करी जा भाई लोग, सब्सक्राइब करी, चैनल के हमारे आगे बढ़ाई। आप लोगों के खातिर इतना मेहनत करी ने, तो भैया हमरो खातिर आप लोग कुछ थोड़ा करी भैया। तो चलिए, बहुत ही अच्छा मैटर बाटे। हमारा उम्मीद रहे भैया कि मैटर आप लोग के पसंद आई। और सॉन्ग भैया बिल्कुल फुल एंड फ्री बाटे। कोई भी सिंगर के जगह पसंद आए जे सिंगर के गा सकता नहीं भैया, बिल्कुल फुल एंड फ्री सॉन्ग बाटे। लेट से आई भैया, लेकिन सॉन्ग बम्फर आई, मैटर झकास आई आप लोग के खातिर। लेटेस्ट डाला नहीं, टेंशन ना ले भैया, मैटर बहुत ही अच्छा और गजब लेके आए। तो देखिए भैया, दिखावता नहीं आज के सॉन्ग कैसन बाटे। आप लोग सुनी देखी जा सॉन्ग कैसन बाटे। सॉन्ग के प्यार जरूर दिया भैया। देवी सिंगर गावल चाहता रहा भैया, गा सकता है, बिल्कुल फुल एंड फ्री सॉन्ग बाटे। मैटर सुना बता नहीं भैया। चैनल पर नया हुआ नहीं, चैनल को सब्सक्राइब कर दी, और भाई से जरूर रहे खातिर सिंगर सब बेलागन के ऑल कर दी भैया। चलिए मैटर के शुरू करता नहीं और दिखावता नहीं आज के हिट मैटर भैया। चैनल के सब्सक्राइब जरूर करिए भाई लोग। चलिए दिखावता नहीं आज के मैटर। तो देखिए भैया, सॉन्ग ऐसे बाटे। एक ट्रैक आप लोग पहले सुन ली, अवधेश प्रेमी के ट्रैक बाटे। ट्रैक भैया कर हमरा बढ़िया लागल, जी कि ऑर्केस्ट्रा में इ ट्रैक अच्छा लगी सुने में। इ ट्रैक के म्यूजिक बढ़िया बाटे। एगो अवधेश प्रेमी के गाना बाटे, बोलबम के 2021 में आयल बाटे। लोकेशन चालू कर देवघर के ने ट्रैक बाटे भैया। हे ट्रैक पर आप भोजपुरी ऑर्केस्ट्रा सॉन्ग लिखे बानी, आप लोग के बहुत ही पसंद है भैया। चलिए का मैटर दिखावता नहीं, मैटर कैसन बाटे। पहला मैटर देखिए भैया स्क्रीन पर शो करता आपके। चढ़ल जवानी गोरी बारू गदराई, प्यार दे द हमरा के बानी हो भुखाई, नाचा तारू ऐसे मगर नमर के ने बा, अब तनी छू के देख भाई रे कमर के ने बा। यानी कि एकरा में मैटर बजे बाटे। ए मैटर में दो किरदार बाटे। गाना की कहानी बाटे। एगो ऑर्केस्ट्रा वाली लड़की बाटे, और ओकर एगो सिंगर बाटे, ओकर दोस्त यार सब मिलके यह गाना के, देखिए ये गाना के भाव यही बाटे कि लड़का सब, सिंगर सब, ओकर दोस्त सब मिलके ये गाना के गावत बाटे। तो देखिए भाव ये बाटे ऑर्केस्ट्रा वाली लड़की के साथ में गाना देखिए कैसे बाटे। एक लाइन में कर आपके समझा देवे कर कहानी, और दूसरा लाइन में आपके डमी दी। तो चलिए भैया मैटर के शुरू करता नहीं। एक पहला डमी दिखी भैया मुखरा के। चढ़ल जवानी गोरी बारू गदराइल, प्यार दे द हमारा के बानी हो भूखाइल। यानी कि पहली बार ऑर्केस्ट्रा वाली आयल बाटे, ओकर गाँव में नाचेला, उस सिंगर के वही कहताटे। अरे चढ़ल जवानी गोरी बारू गदराइल, प्यार दे द हमारा के बानी हो भूखाइल, नाचतारू वैसे नमर के नेबा, नाचतारू वैसे नमर के नेबा, हो तनी छुके देख भाई रे कमर के नेबा, तनी छुके देख भाई रे कमर के नेबा। यानी कि लड़की के जे नाचा ताटे कमर छुए के, ओकर दोस्त सब शरारत करत ताटे, सिंगर के दोस्त सब। यही मैटर बाटे भैया एकरा में। आप लोग गैबा जाकर बीट बढ़िया बना के म्यूजिक, तो बहुत ही अच्छा सॉन्ग बाजी। डीजे भी गाना बहुत ही अच्छा बाजी। एक बार का जोर से गा दी हम। तनी छुके देख भाई रे कमर के नेबा। चलिए भैया कर मुखड़ा के दिन। चलिए अंतरा देता नहीं फर्स्ट आई भैया। अकर अंतरा में अंतरा धी कैसे बाटे भैया, गाना के अंतरा धी सुना बतानी। आवाज आई नीचे लड़के सब आ गए बाटे ऑर्केस्ट्रा में। काका होटा मैटर में आपके समझ जाई भैया। नाचे आइल बारू घर तोहर दूर हो, लड़का सनमरी तोरा दी है जरूर हो, सब पी के डोले समर के नेबा। यानी कि एगो दोस्त बाटे, सब पी के माहौल में खुशी में बाटे भैया, नाच करत बाटे, फंक्शन बाटे। और दोस्त एगो दिखाई नहीं पड़ता, कहीं गई बाटे, वही दोस्त सब कहता समर के नेबा। एक तुकबंदी अच्छा बाटे भैया, तुकबंदी से ही गाना पता करल जाला कैसन बाटे।
तुकबंदी और मुखड़ा दिखे कर से मिली आप लोग के, देखिए ओकरे से गाना अच्छा लागेला। तो चलिए अगर अंतरा आपके सुना बतानी। नाचे आइल बारू घर तोहरा दूर हो, लइका शहर नमरी तोरा दी है जरूर हो, दी है जरूर हो। दोबारा बाटे भैया अगर गावे के आप लोग के। नाचे आहिल बारू घर तोहरा दूर हो, लइका शहर नमरी तोरा दी है जरूर हो, दी है जरूर हो। तो लास्ट में बाटे सब पी के डोले सहमार के नेबा हो, सब पी के डोले सहमार के नेबा। तो ऊपर वाला लाइन आ जाते भैया फिर से। तनी छुके देख भाई रे कमर के नेबा, तनी छुके देख भाई रे कमर के नेबा। तो भैया भैया आप लोग के फर्स्ट अंतरा देखा बतानी, लास्ट अंतरा कैसन बाटे आप लोग जरूर बताए भैया। अगर पसंद आई मैटर के गा सकता नहीं भैया, कोई दिक्कत हुई गावे में तो हमारा से कॉल करके पूछ सकता नहीं। स्क्रीन पर नंबर हम डेल बाटे। देखिए लास्ट में का लाइन बाटे, जब जब मांगी देवे पड़ी रंगदार के, राइटर अमित बाबू ली है तोरा प्यार के। यानी कि अपनो नाम दे ले बानी भैया, हम प्यार चाहता नहीं कर लेवे के। अभी जे सिंगर गावल चाहता अपन नाम कोई भी बाटे, यहाँ जगह खाली बाटे अपन नाम ले लिया, कोई भी सिंगर गाएबा तो ठीक बाटे भैया। चलिए कर लास्ट अंतरा देता नहीं। देखिए जब जब मांगी देवे परी रंगदार के, राइटर अमित बाबू ली है तो हर प्यार के, ली है तो हर प्यार के। दोबारा बाटे भैया गावे के। हरे जब जब मांगी तोरा देवे रंगदार के, राइटर अमित बाबू ली है तो हर प्यार के। लास्ट में जे सिंगर के अपन नाम ले लिया, आपको नाम ले देता नहीं। सिंगर संदीप के, सॉरी भैया, फोन कर सिंगर संदीप के नेबा। एगो सिंगर और कोई जे भी गए भैया अपन नाम ले सकता रहा। फोन कर सिंगर राजू के नेबा, तनी छुके देख भाई रे कमर के नेबा, तनी छुके देख भाई रे कमर के नेबा। तो प्रॉब्लम लेना जी फिर से। चढ़ल जवानी गोरी बारू गदराइल, प्यार दे द हमारा के बनी हो भूखाइल, पानी हो भूखाइल। हरे चढ़ल जवानी गोरी बारू गदराइल, प्यार दे द हमारा के बानी हो भूखाइल। नाचतारू वही से न हमार के नेबा, तनी छुके देख भाई रे कमर के नेबा, तनी छुके देख भाई रे कमर के नेबा। अगर आवाज के भी अच्छा से लचकबा एकरा में, तब देश प्रेमी ऐसा नहीं गाना आप लोग के बनी ओकरे ट्रैक पर बाटे। तो चलिए भैया मैटर यही रहा, हमरा उम्मीद बाटे आप लोग के पसंद आयल हुई भैया। जे भैया के पसंद आयल हुई, जे सिंगर के गा सकता नहीं भैया, बिल्कुल फुल एंड फ्री सॉन्ग बाटे। मैटर पसंद आए तो हम चैनल के सब्सक्राइब कर दी भैया, वीडियो के लाइक कम करता नहीं भैया आप लोग। ऐसा ही मैटर हमारे चैनल पर रोज आवत रहेला। फिर भैया मिलता नहीं कल के दूसरा वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भोजपुरी, जय माता दी। अगर मैटर में कुछ गड़बड़ी बुझा हुई भैया तो हमारे से कॉल करके पूछ सकता नहीं, गाना के इंक्वायरी कर सकता नहीं, ले सकता नहीं गाना के पूरा डिटेल जानकारी कैसे बाटे।